ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम कार्य अनुकूलत सिद्ध्यर्थम विशेष श्री वल्लीदेवसेन समेत सुब्रह्मण्य स्वामी दिव्यलीला कल्याण महोत्सवं करिष्ये मभ्युदयाद्धं च महाजनैः सह स्वस्ति पुण्याः वचनं करिष्ये आदौ निर्विघ्नेन परिसमाप्ति सिद्ध्यर्थं महागणाधिपति पूजां करिष्ये तरङ्गकलशाराधनं करिष्ये कलशं गन्धपुष्पाक्षतैरभ्यर्च्य कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्स्थितो ब्रह्मा मध्ये आपो वा इदं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणावापः पशवापो नमापो मृतमापः सम्राडापो विराडापः स्वराडापः चन्द्राविष्यापो ज्योतिविष्यापो ज्योतिष्यापः सत्यमापः सर्वा देवता आपो भूर्भुवस्वरापवोम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेणी च गौतमी भागीरथी च विख्याताः पञ्चगङ्गा अस्मिन् हरिद्राबिम्बे सुमुखं श्रीमहागणाधिपतिं साङ्गं सायुधं समाः पूजमानः अभिचन्द्रावर्तने महागणाधिपतये नमः वस्त्रार्थम् अक्षतानि समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतये सहजं पुरस्तादायुष्यमग्रें प्रथमं शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः महागणाधिपतये नमः उपवीतार्थम् अक्षतानि समर्पयामि गन्धद्वारान्तराधनिशानि तुष्टाङ्गरीशिनीं ईश्वरीं सर्वभूतानां महागणाधिपतये नमः दिव्यपरिमलचन्दनं समर्पयामि आयनेते परायणे दुर्वारोहन्तु पुष्पिणीः हर्वाच पुण्डरीकानि बुद्धस्य गृह महागणाधिपतये नमः गन्धस्योपलङ्करणार्थम् अक्षतानि समर्पयामि पुष्पाणि पूजयामि अक्षतैः पूजयामि ओम सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम विनायकाय नमः ओम धूम्रकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम भालचन्द्राय नमः ओम गजाननबोधराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः महागणाधिपतये नमः तम पादारविन्दयोः वेदोक्तसमर्थमन्त्रपुष्पं समर्पयामि आत्मप्रक्षणमस्ता महागणाधिपतिप्रसादं शिरसा गृह्णामि महागणाधिपतिप्रसादसिद्धिरस्तु स्वारात्मनस्तुते निवाते त्वाभिवर्षति स्वस्तिते एस्तु वनस्पते स्वस्तिने एस्तु वनस्पते नमस्य कुत्सरे रुद्राय नमो रुद्राय स कुत्सरे गोष्ठमसि नमस्ते अस्तु मामाहिगुंसीः सिकसिंस्वज्यो नमस्ते अस्तु मामाहिगुंसीः उद्गाते चक्रिणे सामगायसि ब्रह्म पुत्र एव सवनेषु शकुंससि स्वस्तिनस्य कुनेस्तु कुलिनसोनाभव विवाहागारमेत्यावरहाकारो वृक्षाल्याचम्य प्राणानाजम्या आजम्या ओम केशवाय स्वाहा ओम स्वाहा ब्रह्मणे नमः मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि अमृताभिधानं सूत्राभोजनं समर्पयामि हस्तो वृक्षालयामि पादो वृक्षालयामि आचमनीयं समर्पयामि ताम्बूलार्थम् अक्षतानि समर्पयामि धाता धातॄणां भुवनस्य स्पतिर्देवपुंसवितारमन्त्रपुष्पं समर्पयामि आत्मपरक्षनमस्काराञ्जलिं समर्पयामि छत्रचामरादिसकलराजोपचार नमः पार्वतीपतये हर हर महादेव विश्वेत्ताते सवनेषु प्रवाचार्या जगद्धमलवन्नन्दसुन्दरे बालावतं यत्पुरुषं स्वपावनो शरभाय ऋषिबन्धवे बृहत्सानक्षत्रविद्युतैष्ठ्यं विश्वभोजस्यभितं शरीरं स्वमेन पञ्चदशेन मध्यविदमादेन सकरेण रक्षा यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेः सहजं पुरस्तादो आदिश्यमग्रें ब्रह्मं च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः पुनराचम्या ओम केशवाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम माधवाय स्वाहा ओम गोविन्दाय नमः चतुरोवरान्ते सजिष्ये चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु निराकार साकार परा लक्ष्मीनारायण स्वरूपवरा इदन्ते पाद्यं सुपाद्यं नमोस्तमन्ताय सहस्रमूर्तये सहस्रकाराक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः मयि महोमदियशोमयी इन्द्रियं वीर्यम्
युवं वस्त्राणि पीतसापसाथेजुगोरच्छिद्रामन्तगोहसक्राः अगातमरुतान्येनागतोभूयाः कन्ये मे देहि पार्श्वजोः कन्ये मे सर्वतो भूयात् पुत्राणां मोक्षमाप्नुयात् विश्वम्भरः सर्वभूतस्साक्षिण्यः सर्वदेवता मां कन्यां प्रदास्यामि पितॄणां तारणादवै स्त्रीरूपैष मया कन्या तुभ्यं श्रीधरूपिणे उच्चित्तोदकपूर्वन्तं दद्यात् तस्मै त्रिवाचकं देवस्य त्वासु विजप्रसवे ऐश्विनो बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्यां राजा वरुणो वैद्ये विदक्षिणे प्रजापतये कन्यां तेनां दत्तमस्य प्रयोदात्रे मह्यमस्तु प्रतिग्रहीत्रे तैदं तस्मादात् कामकामाय कामो दाता कामः प्रतिग्रहीता कामगुंसमुद्रमाविश कामेन प्रतिगृह्णामि कामैतत्ते येषा ते कामरस्मिना विद्वांसाङ्गे रसः प्रतिगृह्णातु ॐ कन्यादानं तुभ्यमहं सम्प्रदते नमः धर्मार्थकामेषु त्वयैषा नातिचरितव्या नातिचरामि चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु भार्गव अस्मिन् सुमुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणाम् अत्यन्त आनुकूल्यफलसिद्धिरस्तु अनुग्रहसिद्ध्यर्थं माङ्गल्यधारणं करिष्ये माङ्गल्यपूजिपदी सा चतुष्पदी माङ्गल्यगौरीदेवतायै नमः ध्यायामि आवाहयामि नवरत्नगजहेम सुवर्णसिंहासनं समर्पयामि पाद्यं मध्यम् आचमनीयं समर्पयामि स्नपयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि वस्त्रोपवीत उत्तरीयार्थम् अक्षराणि समर्पयामि दिव्यमन्त्रपुष्पं समर्पयामि आत्मप्रदक्षिणनमस्काराञ्जलिं समर्पयामि छत्रचामरादिसकल राजोपचाराणि समर्पयामि यस्य स्मृत्यातनामोच्चारणः पूजात्यादिषु इमं सम्पूर्णकाम्यादि सज्जो वन्दे महेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं महेश्वर पूजितं मया देवपरि सर्वं परमेश्वरार्पणमस्तु परमेश्वरस्तु प्रीणातु नमः पार्वतीपतये हर हर महादेव माङ्गल्यतन्तुना लोकरक्षणहेतुना कण्ठे बध्नामि शुभगे राजीवसरदां शतम् माङ्गल्यधारणमुहूर्तस्सु मुहूर्तोऽस्तु अस्मिन् सुमुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणामत्यन्त आनुकूल्यफलसिद्धिरस्तु ततः अक्षतारोपणं करिष्ये तलंब्राल वेळ तलंब्राल यावत् स्त्रियां यशः कामस्य सत्यमानन्दं यस्याग्ने भाजये नमः मोदप्रमोदानन्दः विश्वयोर्निहितस्सवः सुत्येव कामस्य दिव्याणि दक्षिणानां प्रतिग्रहे मनोदश्चित्रमागोदम् सत्यमसीमहि शोणागं रूपमुन्नस्य श्रेष्ठयतामयि यथाहमस्यादुर्वर्गोस्त्रिये कुमानो यथास्त्रे दृप्तिदर्गुंसप्रिये प्रिया एवं भगस्त्रियाणि पुण्यस्त्रियाम्यः प्रियः तदामीत्यग्निर्वदति तथेति वायुरा हततो हनतेति सत्यं चन्द्रमाः आदित्यः सत्यमोनिति आपस्तत् सत्यमाभरन् यज्ञस्य दक्षिणाम् एकामस्तमध्यतां प्रजापतिस्त्रियाङ्गशः कृष्णयोर्धात्सवं कामस्तुतिमानन्दं तस्याग्ने भाजये हमा मोदः प्रमोदानन्दः कृष्णयोर्निहितस्सवः कामस्तुतित्यानि प्रियः आदित्यः सत्यमोमिति आपस्तत् सत्यमाभरन् यशो यज्ञस्य दक्षिणाम् एकामस्तमूर्तिदां प्रजापतिस्त्रियाङ्गशः कृष्णयोर्धात्सवं कामस्य दृश्यमानन्दं स्त्रियाम्यः प्रियः तदामी तिर्वदति तथेति वायुरा हततो हन्दिवृत्तिं चन्द्रमाः आदित्यः सत्यमोमिति आपस्तत् सत्यमाभरन् यशो यज्ञस्य अद्य विश्व कल्याण महोत्सव अंग यथाशक्ति षोडशोपचार पूजां करिष्ये वल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिने नमः ध्यायामि आवाहयामि नवरत्नखचितहेम सुवर्ण सिंहासनं समर्पयामि
पाद्यम अर्घ्यम आचमनीयम समर्पयामि स्नपयामि शुद्धोदक स्नानं समर्पयामि वस्त्रोपवीत उत्तरीयार्थम अक्षतानि समर्पयामि दिव्य परिमल चंदनम ओम संराजं च विराजं च भिष्टेर्याचनो गृहे लक्ष्मीराष्ट्रस्तया मुखे तयामासरुं सुयामसि हिरण्यपात्रं मखो पूर्णं दधाति महर्योषानेति एकथा ब्रह्मणमुपहरति एकथैव यजमानायुष्तेजो दधाति श्रीवल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिने नमः नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरे आचमनीयं समर्पयामि रक्षां धारयामि नमस्कारोभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यः नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिव तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् विष्णुः संवत्सरो विशुभन्मये नित्यास्ते निचरा सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्यों इन्द्रागच्छः दिवागच्छ मे राजते मे शविष्णुस्वस्वने अद्दिश्च जातवेदा आश्चेत्येते देवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिने नमः तवपां समर्पयामि छत्रमाच्छादयामि चामराभ्यां बीजयामि गीतं श्रावयामि नृत्यं दर्शयामि अश्वानारोहयामि गजानारोहयामि आन्धोलिकानारोहयामि दर्पणं दर्शयामि समस्तेव राजोपचार भक्तिप्रचार शक्त्योपचार पूजां समर्पयामि यस्य स्मृत्या नामोक्यार पूजार्या ऋषु न्यूनं सम्पूर्णताम्यारि सद्यो वन्दे महेश्वर